ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಇಂದು ಆಯುಷ್ಮಾನ್ ಯೋಗದ ಹಾಗೂ ಸೌಭಾಗ್ಯ ಯೋಗದ ಶನಿವಾರ ಹಾಗಾಗಿ ಈ ದಿನ ನಾವು ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಉಜ್ವಲ ವೆಂಕಟನಾಥ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರೀರಂಗರು ಬರೆದಿರುವುದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಈ ದಿನ ಅಂದರೆ ಇಂದು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಸಕಲ ಪಾಪ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ ಆಯುಷ್ಯ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸಮಸ್ತ ಸೌಭಾಗ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಲಕ್ಷ್ಮಿತಾಯಿಯನ್ನು ಹಾಗೂ ವೆಂಕಟೇಶ ದೇವರನ್ನು ನೆನೆಸಿಕೊಂಡರೆ ಸಕಲ ಕಷ್ಟ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅಪಾರ ಲಾಭವಾಗುತ್ತದೆ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ನಿದ್ರಾಹೀನತೆಯ ಸಮಸ್ಯೆ ಹಲವಾರು ಆರೋಗ್ಯ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುತ್ತದೆ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾರಿಗಾದರೂ ಈ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದರೆ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಬೇವಿನ ಎಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಅದನ್ನು ಮಿಕ್ಸಿಗೆ ಹಾಕಿ ಪೇಸ್ಟನ್ನು ತಯಾರಿಸಿ ಈ ಪೇಸ್ಟಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಹಾಲು ಹಾಕಿ ಪುನಃ ಮಿಕ್ಸಿಯಲ್ಲಿ ಹಾಕಿ ಎರಡು ಸುತ್ತು ಗ್ರೈಂಡ್ ಮಾಡಿ ನಂತರ ಈ ಪೇಸ್ಟನ್ನು ಅಂಗಾಲಿಗೆ ಹಚ್ಚಿ ಮಲಗಿ ಸುಖ ನಿದ್ದೆ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಓಂ ವೆಂಕಟೇಶಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ मन्त्रपारायणवन्नु शुरुमाडोण पापाटवीहति दवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा न किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्य घगन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदव हुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथाथारमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथाथारमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथाथारमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदव हुताशन <sutants> समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी <mí> हतिदव हुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य crawl... घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथाथारमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवीहतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा था रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा था रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माध्रवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन समहि माधुवम् इतरथा रमस्त्य घगन किञ्चन पापाटवी हतिदवहुताशन समहि माध्रुवम् इतरथा रमस्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवी हतिदव हुताशन इतरथा रमस्त्य घगन विमोचनमिहन किञ्चन पापाटवीहति दवहुताशन समहि माध्रुवम् विमोचनमिह न